આર ગુજરાત દેશમાં આપનું સ્વાગત છે અમદાવાદ ફતેવાડીમાં સદ્દામ મોમ્બિનની હત્યા કરી દેવામાં આવી આજે સદ્દામ મોમ્બિનની અંતિમયાત્રા નીકળી રહી છે એમાં મોટી સંખ્યામાં લોકો જોડાયા છે તમે જોઈ શકો છો મારી પાછા મોટી સંખ્યામાં જનાજમાં લોકો જોડાયા છે સદામને ખૂબ જ ખાપ કરવામાં આવશે ધુવા પર કબ્રસ્તાનમાં સદ્દામની દફનવિધિ કરવામાં આપણે એકદમ મારું સલમાન શું ઘટના બની હતી મારામારીની ઘટના બની હતી અચ્છા શું અદાવત હતી કંઈ નહીં એ બધા દુઃખા તત્વર છે એમડીના ડ્રગ્સના દારૂના ધંધા કરે છે ને એમને બંધ કરાવવા માટે સદ્ધામભાઈ અવાજ ઉપાડી હતી એટલા માટે આ લોકોએ આ એક્શન લીધું છે કેટલા લોકોએ હુમલો કર્યો હતો એ લગભગ કંઈ વધારે હતા ચાર પાંચ જણા તો એ અંદરના જે નામ લખાઈ જાય છે ને બીજા બધા ચાલીસ એક જણા પાછળ છે આ હતા એમની આખી ટીમ હતી શું માંગ છે તમારી પોલીસ પ્રશાસનથી આ માંગ છે કે જ્યારે પણ જે બી થાય સચોટ નિર્ણય આપે ને સારું છે સારું એમનો જે બી સજા થાય એમને એ સજા કડી છે કડી સજાઓ એમના માટે મેરા નામ મીનો સિકંદર શેખ रहने का फतेहवाड़ी आईश्वर और वो उस रस्सी के कारखाने के बाजू में क्या घटना बनी? घटना बनने में मेरा भाई नाच पार्लर पे बैठा था मेरे भाई के पास ये चार दिन पहले ये आए थे चार दिन पहले आके लोगों ने नाच पार्लर पे नजीर मामा करके उनके साथ कुछ मुंह मारी करी थी उसमें सद्दाम भाई ने यूँ बोला कि भाई तू क्या मामा से मुंह मारी करता है मामा से मुंह मारी मत कर ऐसा तू क्यों करता है यूं करके उसको बोला तो उसने उठा के वहाँ से टेबल सिर पे मारा उसके बाद वो चला गया वहाँ से उठ के तो सद्दाम भाई के नाम की गाली दे के गया तो सद्दाम भाई ने उसको दूसरे दिन पकड़ा मस्तान मस्जिद के पास वो लूख पढ़ियाँ कर रहा था खुल्लेआम छ्रिया ने तलवारा लेके रखड़ रहा था उसमें अल्लाह रखा था सरफरा अल्लाह रखा के साथ में था पेन्दी पही और ये मुश्किन वहाँ पे लुखागिरी कर रहे थे और उसके हिसाब से सद्दाम भाई को समाचार मिलते है। सद्दाम भाई वहाँ गया तो सद्दाम भाई के साथ हाथ चालाकी करने लगे तो सद्दाम भाई ने उसको उन लोगों को तीनों को मारा मार के भगा दिया उनको मैं आया उतनी देर के अंदर मेरा वहाँ पे आना हुआ मैं आके उसको समझा रहा हूँ सद्दाम भाई समझ गया सद्दाम भाई को बिठा दिया मैंने फिर वो लोगों ने उन लोगों हाँ एक दिन पहले दूसरे दिन की घटना है पहले दिन हो गई घटना उसके दूसरे दिन ऐसा बना हुआ मुश्किल वहाँ पे छुड़िया तलवारा लेके लड़कों को लेके खड़ा था तो वहाँ सद्दाम भाई पहुँच गया अचानक से तो उसके साथ मुंह मारी हुई मुंह मारी करके इनको मार के भगा दिए उसमें मैं आया अचानक मेरे आना हुआ तो मैंने आके उसको बोला अल्लाह रखा को कि तू क्यों ऐसी मगजमारी कर रहा है तू क्यों भाई के साथ लड़ रहा है तो बोले इन्हें मेरे को मारा है यूँ करके ऐसी मगजमारी बड़ी हो गई मगजमारी बड़ी होने के बाद अल्लाह रखा के पास हम गए अल्लाह रखा समझा नहीं कोई भी बात चीज उसको समझाने की प्रोसीजर करी ऐसा कुछ समझ नहीं रहा था वो उसके बाद ये बना वो लोगों ने मीटिंग करके महफिल जमा के वो लोगों ने मेरे भाई को अकेला मौका देख के लोगों ने हरकत की है मेरे भाई के साथ तीसरे दिन कोई अदावत नहीं है कोई पहले की कोई जूनी अदावत भी नहीं है और कोई पहले का ऐसा कुछ हुआ भी नहीं है इसके साथ ये लोग रोज इनके पास आके बैठ के उठ के जाते थे और ये धोखा करके लोगों ने इनके साथ खेल किया है मेरे भाई के साथ के कोई था, दो नंबर के था। आरोपी सब दो नंबर के धंधे वाले ही है कोई आरोपी सीधा नहीं है सब जितने भी आरोपी हो सब दो नंबर के धंधे वाले वो फतेहवाड़ी में पहले से ही नुसंस वेड़ा ही वेलाते हैं उनका काम ही जो नुसंस होगा उनका धंधा है गांजा एमडी चरस गांजा एमडी चरस हर चीज का धंधा दारू भी पी लेते हैं दादा समझ गए वो मुझे पता नहीं उस टाइम पे मैं घर पर सोया हुआ था मर्डर हो जाने के बाद मेरे को समाचार मिले कि भाई का ऐसा हो गया उसके बाद मैं बाहर आता हूँ तो मेरे को कुछ फ़ोन आता है एक बाद में कि तू बहुत दादागिरी करता है बहुत शोबाजी करता है तू हमारे भाइयों को मारेगा यूं करके मुश्किन का नाम लेके मेरे को अच्छा है नाम वो लड़के का नाम याद नहीं आ रहा है उस लड़के ने मेरे को फ़ोन किया तो उस लड़के को मैं जवाब दे रहा हूँ पर मेरे को सरका जवाब नहीं दे रहा है गाली गलूच कर रहा है मेरे साथ अनशन बोल रहा है नहीं मैंने कोई पुलिस फरियाद नहीं की मेरे भाइयों का जो बनाव बना उसके लिए फरियादी सब हुई है मैंने कोई पुलिस फरियादी नहीं की तो उस टाइम पे उसका रेक। पास रिकॉर्डिंग कोई प्रूफ मेरे पास है ऐसा मैं एविडेंस कर सकता हूँ कि मेरे ऊपर फोन आया हुआ है गत रात्रि तारीख अठार छ बेहजार चौबीस रोज સદામ હુસેન નામનો એક ચોત્રીસ વર્ષીય વ્યક્તિ જે મરણ જનાર છે તેમાં મુખ્યત્વે સત્તર તારીખના રોજ જે એક બનાવ બનેલ હતો ઝઘડાનો એ ઝઘડાની અદાવત રાખી અને પાંચ કે છ ઈસમો કે જેના નામ આઇડેન્ટિફાઈડ છે અને બીજા અજાણ્યા બે ત્રણ ઈસમો પણ છે જેના દ્વારા આ વ્યક્તિને પ્રાણઘાતક હથિયારો દ્વારા માર મારવામાં આવેલ છે અને આ હથિયારોથી માર મારવામાં આ વ્યક્તિનું મૃત્યુ થયેલ છે બંને બાજુ અત્યાર તો પ્રાથમિક તપાસમાં એવું કંઈ જણાય આવતું નથી પરંતુ વધુ તપાસ કરવામાંથી ખ્યાલ આવશે કે કે સિચ્યુએશન હતી નહીં યસ પણ ઇતિહાસ જણાઈ આવે છે હા મારનાર અત્યાર સુધીમાં જે ફરિયાદીના ભાઈએ જે ફરિયાદ આપી છે એ મુજબમાં મુખ્ય નામ છે એમાં મુસ્તકીમ ઉર્ફે મુસ્કિન અલ્લા રખા ઉર્ફે ડેરિંગ અરબાઝ ઉર્ફે પોદી સોહિલ ઉર્ફે બદા અને અફસાના આ પાંચ મુખ્ય નામ અત્યારે જણાયા છે આ સિવાય અન્ય ઇસમો હશે તો એના વિરુદ્ધ કડકમાં કડક પગલાં ભરવામાં આવશે આ વિશે અત્યારે તો અમારા પૂરતી એટલી જ માહિતી છે કે અમારા વિસ્તારમાં અત્યારે જે પણ તત્વ ગુનાહિત પ્રવૃત્તિ કરે છે એના વિરુદ્ધ કડક કડક કાર્યવાહી કરવામાં આવે છે અને એને કાયદેસરની જે પણ કાર્યવાહી કરવામાં આવશે એ અમે કરીશું